तरफ से देमुनि जी पुरस्कार रुपया आशीर्वाद बा। जय भीम जय मूल्यवासी नंबर बुधाए ना ना नहीं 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 उन्हें जाए भैया उन्हें जाए प्लीज उन्हें जाए। अभी हमारी मंडली चालू बा। हाँ जाए उन्हें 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 सुनिए ना साधु जी के पिला दीजिए साधु जी के पिला दे। आहा होली अच्छा ठीक बा पटरिया चेंज करा। अब रहल बात तो होली के तो होलियो कुछ ऐसा गावल जाओ ताकि होली के रंग में रंगाल जाए। साधु आइल भातार साधु आइल भातार है जाना चढ़ल एहू गीतिया इनका ठीक से ना गावे आई। हमने जो होली गा दे तू हमनी संग तू होली गईबा तार औकात बा होली गावे के कएगो होली याद है बता। आजा काजल आइए श्वेता जी आइए कह रो तरुका आइए साली जी दिक्कत बका रुक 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 हट हट ओ अरे रुक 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 क्या दिक्कत हो गया? अरे रुक ना साधु रुक ना साधु ये बहु रोई थे रे का भइल हो अच्छा अच्छा हां सब तरु हम कने जरूर रोवा तरु चल आवा चल आई मर्द ये हमार छोट साली भी है है मर्दाना से खिसिया रह यहां ये हमरा कहत रे जे तू कहि था कि एगो ठंडा में भेज देता मलिकार छोट मुंह बड़ बात ना हम कहूं नहीं खातिर कहनी जे हमार साटा लगतार बा नाच हमरा लगे ई 2 दिन बाद स्टेज में चल जाई तो हम कहने केले भाई तनी एगो के भेज देता। अब देखी कम दिमाग वाला के ओभर सोच हम ई तरह भावा लगता वा शर्म ना हवा लगई। अरे भक्चुन हरा अरे तो भावा से पहले साली हले तबे ना तोरा जबरदस्ती हम बियाह करवे लेकरा से ई हे लप लप है साली हले तबे ना हम तोरा प्रेम है तुम के गिना भैया हमर साली है भाई एगो रणुआ कहेला रहत चलो फागुन में बियाह करवा देते हैं। पहले ही हमरे देले हलो आप खाला रे अभी बियाह करेला के बाद भी अगर सधु आ जाता तो एकरा में हमर का गलती बा। तनी छोटे लाल बाबू के दिक्कत होता सधुआ जाता तो अब एगो होली सुनल जाओ लेकिन खातिर तनी मनी से रात भी एक उठाव देखी चैनल सोच कर लिया भैया चैनल। अरे तेरे टू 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 ये कह के भोग ना लगेले था देखी अभी होलियो को ले लो भाई पहले सुनो यार हां पहले सुनो तब केहू के धुना पहले पढ़ गुरुजी तब केहू के कपार पर चढ़ ई कहतर कि राधे श्याम रसिया कहले के अति बजरंग बली आ होली में मोर काम कैसे चली रह हमर जूतवा कने भैया देखिए ना वो नहीं होता अरे बाबू जूता ना भाई खाली मौजा निकाल के सुंघा के परान खींच लो नहीं ई राधे श्याम रसिया नहीं कहते अनिल भैया ई जब राधे श्याम रसिया गुडू रंगीला गा के थक गए तब विष्णु ओझा जी बेचारे भरत शर्मा के जोड़ के पुरानिया कलाकार है तू कहे के रे सब तो अपन अपन मार्केट बना ले होली सही में बात। हम कहाँ जाएं तो पुरानिया है कबो शब्द नहीं गाते हैं तू सोचे कि हमरा खराब गावे से निमन बाकी भगवान के गोड़ लग के चल चली तब विष्णु ओझा जी कहले अरे कि बजरंग बली या होली में मोर काम कैसे चली बजरंग बली आओ कैसे चली कृपया दूरी बना बीच में लगातार है कोभर डाला जी कोभर रे लगातार ना रही सुन दोनों मिलके हमारे 6 करोड़ नस्बे का दादा ज्यादा ई महेंद्र के चल देखला अब एगो ऊ होली गाले बड़े तेको हमरो से होली सुनो जा लइकन लायक देखी होली के मतलब का होला होली के शुरुआत बड़का भैया जोगीरा से होला जौन होली में जोगीरा ना बोला है वो होली ने हमनी के पुरानियो जोगीरा बोलत रहे ए छजुआइल भाई हमरा क्लास जा भर फागुन सधुआ तो रसो जोगीरा रही होली से पहले आव रामधार चाचा अरे रे जोगी जी सारा रे भाई बाबा बाखलारी बाबा भाई बाबा बाखलारी बाबा जोगी जी सारा रे भाई बाबा
नीचे से लइकन फेंक देता धूर बोला हाय रे ए जुग जी सर